मकानों से, जंग लड़ो बेईमानों से। डर्टी पॉलिटिक्स नहीं। पैह्ले अस इक रियासत हे, ओह्दे बाद अस इक स्टेट बने, अज्ज अस यूटी ऐ। आने आह्ले टाइम सानू डर ऐ कि कुतै सानू म्युनिसिपैलिटी निं बनाई ओड़न। मैं साफ-साफ शब्दें एह् आखना चाह्न्नां कि जम्मू कश्मीर इक शोरूम बनियै रेही चुके दा ऐ, जेह्दा माल साढ़ी कोई बी पॉलिटिकल पार्टी होए, ओह् पूरे हिंदुस्तान च बेचदे न। और जम्मू कश्मीर कन्नै जम्मू दा जेह्ड़ा दमन होया ऐ, उसदा जेह्ड़ी अग्ग साढ़े दिलें च ऐ, एह् शायद कदी निं बुझे। अज्ज सानू घर बैठे दे गै इक विधान सभा तो चुक्कियै, साढ़ी घर आह्ली विधान सभा चुक्कियै इ'नें सांबा सुट्टी ओड़ेआ। हालांकि सांबा कन्नै साढ़ा कोई रोश निं ऐ, पर इ'नें सानू गै घर बैठे दे गै सानू इ'नें रिफ्यूजी टाइप बनाई ओड़ेआ। और साढ़े दिलै जेह्ड़ी एह् दर्द ऐ, एह् शायद कदी बी, मतलब, निकली निं सकदा।